जय जोहार संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के स्वागत है। और आज मैं जल्दी जल्दी रेडी काबर होत हों, काबर कि मोला जाना है कहीं घूमे और कोई मोर बस स्टैंड में इंतजार करत है, ओकर लिए मैं जल्दी जल्दी रेडी होत हों। मोर पति जी मोला अभी छोड़े जाही। त संगवारी हो, अब हमन निकल गए हन बस स्टैंड जाए बर। त संगवारी हो, मोर पति जी मोर अतना केयर करथे ना कि मोर ले पहली रेडी हो गे रिहिस मोला छोड़े जाए बर। त संगवारी हो, अब हमन बस स्टैंड बस पहुँचनेच वाला हन। त अब मैं बस स्टैंड पहुँच भी गे हन अउ ऑटो में बैठ भी गे हन अउ मोर जो इंतजार करत रहिस हे, वो भी आ गे हे। त ये हरे मोर बहिनी अउ हमन दुनों बहिनी जात हन अपन फैमिली वाला मन के साथ कोरबा मेला देखे। त संगवारी हो, अब हमन सब झिन तैयार होके निकल चुके हन कोरबा के बुधवारी मेला देखे। त चला बने रहा हमन के साथ वीडियो म। अब हमन पहुँच गे हन मेला के पास। त चला हमर साथ देखा आप मन कि मेला म का का हे, अउ मैं आप मन ल बताहा कि उहाँ का का अच्छा हे, कौन कौन सा झूला हे, अउ कहाँ सस्ता सामान मिलथे। त संगवारी हो, अब हमन टिकट ले डारे हन, त चला अंदर जात हन अउ आप मन ल दिखात हन कि उहाँ का का हे। त संगवारी हो, देख सकत ह आप मन कतना भीड़ हे मेला म। बहुत सुंदर सुंदर बहुत प्रकार के सामान हे। लेडीज मन के आइटम तो बहुत ज्यादा हे, कहीं चप्पल तो कहीं कुर्ती तो कहीं चूड़ी। चूड़ी इतना सुंदर सुंदर, अउ अभी जो वायरल चूड़ी हे कश्मीरी चूड़ी, वो तो बहुत ही सुंदर हे। और यहाँ बहुत सुंदर सुंदर से झुमका अउ आपके फुंदरा मिल जाही, क्लेचर मिल जाही, मंगलसूत्र, बहुत सुंदर सुंदर आइटम हे। प्राइस भी थोड़ा हाई फाई ही हे। अउ यहाँ मात्र 150 में इतना सुंदर हार के सेट मिलत रहिस हे, हमन तो दो ठीक ले हन। यहाँ झूला भी बहुत सारा हे, मौत कुआं, तो आप मन के वो डोंगा वाला झूला, अउ ए झूला म कोन कोन झूले ह बचपन म, जरूर बतइहा। मेला के झूला मन ला तो देख के मोला झूले के इतना मन करत रहिस हे, लेकिन मोर साथ म जे मन रहिस ते मन बहुत डरपोकनी हे। फिर मोला एक ठिक झूला बहुत पसंद आइस। फिर का, टिकट लियो चल देहेन। फिर हमन ने दे अपन टिकट दे के अपन जगह म बैठ जाथन। मैं सोचेन बीच म बैठत हन, ज्यादा डर नहीं लगही, अउ घुमावदार पड़ही त गिरबो भी नहीं। त संगवारी हो, का आप मन भी ए झूला म झूले ह? झूले होइहा त कमेंट म जरूर बतइहा। मोला तो ए झूला म झूल के बहुत मजा आगे। त अब झूला झूले के बाद अब हमन निकलबो घर के लिए, काबर कि टाइम भी बहुत ज्यादा हो गे रहिस। त संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।